हेलो। कइसे बे, मैं सुने हंव ते शादी में गे हस तिहां भारी झगड़ा होए हे। सही बात हरे का? अबे बिल्कुल सही बात हे, वो तलकरहा तबाही झगड़ा होए हे। तोला तलकरहा कुदा कुदा के मारे हे कहिके सुने हंव, परदा डहन ले कूद के भागिस कहिथे। चल बे, मोला कोन मारही? बल्कि मैं जेला मारे हंव, आज 15 दिन होगे हॉस्पिटल में पड़े हे, बेड ले उचे नहीं सकत हे। नींबू, धनिया, मिर्चा अउ काय देना हे? भइगे यार, ज्यादा नहीं लेना हे, सामान चलत नहीं हे। गाड़ी मोर पेट्रोल थो, चंदा घुमाबो रानी। ए राकेश, हमारी भाजी 14 किलो वाला। अरे थोड़ा बाद में लगाबे यार, अभी आरंग मंडी में हंव। कहाँ हे तोर डोकरी दाई हे जी? इहाँ सुते हे। जा बुला के ला। वो डोकरी। काय रे, दिन भर चिल्लाथस? तोर भांचा हे वो, बइठे बर। अभी मजा आएगा ना भिड़ू। बिकट गांव घूमे वो मामी, भारी शादी नेवता आय रिहिस का? नेवता आही त जाएच ल लागही भांचा, बिरकोनी वाला भांचा घर तो जाएच ल नी मिलिस। बिरकोनी त हमरो जुन्ना गांव हे वो, चैतू साहू के नाती हंव मैं ह। तोर भांचा के घर कोन जगह हे? पहिली अठवारा जगह रिहिस भांचा, अब स्कूल करा आगे हे। त का का नाम हे वो तोर भांचा मन के? बहुत बहुत दिन होगे, लइका रहेंव त गे रहेंव बस्ती डहन, अब चंडी भले जात हंव। रमेश सादो, सुरेश सादो, उही मन ताय भांचा। ले चल छोड़ हटा, शादी में गे रहे त कतका लड्डू खाएस, का का होइस तेन ल बता गा। काला लड्डू खवाही भांचा, जतका के जाबे नहीं ततका के दिमाग खराब हो जाथे। का होगे तेमा दिमाग खराब हो जाथे वो? शुरू से आखिरी तक झगड़ा ताय भांचा। अच्छा, त ले शुरू कर, कहाँ से झगड़ा शुरू होइस हे? पहिली शुरू दमाद रोगहा मन झगड़ा करिस, पियावत नहीं कहिके। हाँ, कई झन दमाद मन जूठा जबानी रहिथे, वो खाली पियई खवई के चक्कर में ज्यादा रहिथे। ये बड़ी अच्छी बात कही आप। बरात आइस त सबो झन मरहा बछरू असन रहिस हे, सबो बरतिया। कति जहाँ ले पी के तहाँ ले ओकर नचई शुरू होगे। अब बराती आए हे तब तो नाचबे करही वो मामी, बिना नाचे कहाँ मन माढ़ही काकरो। तभो ले भांचा घर में आगे त एक गाना अउ, एक गाना अउ कहाथे। अच्छा। एक कनिक कहत कहत 1 घंटा लगा दिस, रात ह 10 बज गे। ओकर बाद में फोटो खींचत खींचत 12 बज गे। हमर पहरो में बेटी बिदा निकलत रहिस सनिचर के, आजकल तो कहीं नहीं मानत हे। वो सही बात हे मामी, त टिकावन निकावन मन बने निपटिस होही वो मामी। अभी कहाँ निपटे भांचा, अभी पूरा पिक्चर ह बाँचे हे। ले बता रे भी का पिक्चर बाँचे हे तेन ला। 1000 के जूता नहीं भांचा, 5000 जूता ल कौनी मांगा, यह हाल ताय। अच्छा, अउ आगे बता। कोन 5000 दे डरही भांचा, हमर पहरो में तो 1 रुपया ल नहीं देवय। अच्छा। ओकरे बर 1 घंटा ल झगड़ा होइस भांचा। अच्छा, त ओकर बाद में बने बने निपटिस होही मामी। और अभी तो रुको। कहानी बहुत लंबा हे भांचा, कौखन निपट जही। पिक्चर बनई आही त एकरे बारे में पिक्चर घलो बन जही। ले तो फिर आगे कहानी बता। महाराज ला का गारी दूं भांचा, फेर उहू टेका टाकी करिस। 5000 आज के जमाना में पैसा नोहय कहाय। इहीच नाम से तो महाराजो मन ला कई झन मन ठेका दे देवत हो मामी। ये दे हमन गे रहेन बरात नकटी तिहाँ तो 2500 रुपया लिस हे। नवा नवा चरित्तर होगे भांचा, काम बुता म जान त भले ठेका कमावन। भइगे मामी, आजकल सब जगह ठेका होगे हो, यहाँ तक के मरनी म राजिम वाजिम जाथन ना, तभो पहिली ठेका दे ल लागथे। ओकर बाद का होइस तेला बता मामी। असली पिक्चर ह त बाँचे भांचा। काय असली पिक्चर बाँचे वो? लड़की बिदई के बेर भांचा, संग छोड़ौनी 10,000 मांगय। तिही बता, कोन 10,000 दे डरही? नहीं, ये बहुत गलत हे मामी, 10,000 बहुत पैसा होथे, ऐसे नहीं करना चाहिए उहू मन ला। भारी झगड़ा होगे भांचा। अच्छा। 10,000 ला नहीं दे सकव कहा, हमन अतेक अतेक दहेज ला दे डरेन, अइसे कहा भांचा। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। अच्छा, त अउ आगे काय होइस वो? दूल्हा डउका के बाप ह घलो जिद्दी रिहिस भांचा, सब दहेज ला छोड़ के चल दिस। साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? त दहेज ला भी बेटी माई मन ला बांट दिस का वो? लड़की के बाप हमरे भांचा दूसर दिन। ठीक करिस हे, लड़की के बाप ह ठीक करिस हे। तहूँ बाजा बजाय ल गे रहे भांचा, सबो किस्सा ला तहूँ जानत हस, ते बता ना। महूँ बाजा बजाय ल गे रहेंव, तिहाँ बहुत किस्सा हे मामी। बाकी मैं अभी नहीं बता सकंव, मोर कर टाइम नहीं हे। अभी मोला तामा सिवनी बाजार जाना हे। ठीक हे, ले कल मैं आहूँ। कभी आबे तो बताबे भांचा। हाँ। अउ का भैया? अउ का सर? धन्यवाद। पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त। हाँ भैया, एती आओ, देती आओ, देला लाओ, ओला लाओ, दहू ल लाओ, सबो मोरे चे जगह के। काली कन एक छूते रे। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। ता एला चलात रहन। तो चुप तो टूरा। ता मैं छूतत रहन। अच्छा हवा आई कहिके। तो मैं पापा कहाँ चले? नहीं। अरे कहना क्या चाहते हो? तो ते कहाँ चले रहे आज? के बजे के बात हे, मोला समझ नहीं आवत ना। काली। अरे यार, काय बोलत हस ते समझ नहीं आत हे। ये ले पहली पानी पी। अपने पास जो चीज है ना, वो दुनिया में किधर भी नहीं मिलती है। कैसे लगिस रे पानी ह? एक नंबर ठंडा। रुको जरा, सबर करो। कोनो तोला तोर पापा का नाम हे कही त काय बताबे? जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर पापा का नाम हे बी आर साहू। बाबू रंगीला। अरे तोर बात ह खुदे समझ नहीं आत रे, काय बोलथस, कुछ भी बोलथस। ते खुद पागल हस। अरे मुझे चक्कर आने लग गया अब। बात ल समझत नहीं हे। अरे मैं पागल नहीं हूँ यार, थोड़ा से दिमाग क्रैक हवय। तोला समझ नहीं आत ना, त चुपचाप निकल। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। ये जो ब्रांड है ना, ये मैंने अपने खुद के दम पे बनाया है। हेलो। ये तुम्हार बाजा खाली हे का जी? अब मैं बाजा बजाय ल नहीं जाऊँ जी, आजकल के शादी में खाली झगड़ा, खाली झगड़ा बिकट के होथे। काय साग खा डोकरी? हमर घर तो कुकरी नहीं रांधे दई, अइसने भाजी कोदई रांधे हन। डोकरी, हमन हा तोला कुकरी रांधे कहत हन, भाजी कोदई रांधे हन कहिके कहत हस। साग मांगे रही कहत हस, हमन खुदे कुकरी रांधे हन। जा न त दई कुकरी साग लानबे। तहूँ शादी नेवता गे रहे डोकरी, दे न लाड़ू। थोकन देरी कर देस वो तेहा, अभीच्चे लइका मन ला बांटे हन। थोकेच कन पहिली आ जाते त तहूँ ल मिल जाय रहतिस। तोला दे बर नहीं रहा डोकरी, तेकर सेती हमेशा लबारी मारथस तेहा। काय काय साड़ी मिले देखा ना। ओला का देखाबे या, हमी मन दे रहेन तउने तउने ला वापस करे हे। एक कनक रंग ढंग नहीं हे साड़ी मन हा। तोरे दे साड़ी तिही हिनत हस डोकरी, त बने दे रहिते त तहूँ ल बने दे रहतिस। तब ले वो हमन गरीब अन ते गरीब असन ल दे हन, ओमन मंडल हे त बने असन ल देना चाही ना। अलदक बलदा हे डोकरी, आजकल कोनो बने असन ल नहीं देवय। महूँ कोनो दिन में मंडल होहूँ त सबके मंजल बताहूँ। बस, हवा निकल गई। तोर गोठ हा तुही ल फबे डोकरी, मैं तो गोठ ला नहीं सुना जावत। जा जल्दी लान वो कुकरी साग। सिरा गे त कहाँ के ला लानहूँ डोकरी? काय मंगात रहेस मामी? कुकरी साग रांधेन का भांचा, त मंगावत रहेंव। त लानहूँ किहिस वो सब्जी? वो का लानही भांचा, हमर पारा के मन लबरी ताय। काली के बाजार बने चलिस भांचा? नहीं हे ठिकाना मामी, पूरा साग पान सस्ता हो गए हे, बाजार ठिकाना से नहीं चलत हे। 10 रुपये किलो में नहीं बेचावत हे, भिंडी हे, पताल हे। बाजा में बने पैसा कमाए होबे भांचा, बने काम करथस, 10 ठन काम करथस ते। पैसा भले कमाबे मामी बाजा में, लेकिन बाजा बजई घलोक बहुत टेंशन काम हे, कमजोर दिल वाला नहीं कर सकय। अइसे अइसे केसियो बजाबे, तेमा का मेहनत लागही भांचा, ओमा का टेंशन के बात हे? टेंशन के का बात हे कहिथस वो मामी? ये दतके जान लइका तको ह का गाना बजाथस, मजा नइ आथे, ये गाना बजा, वो गाना बजा, सबके सुने ल लागथे। अउ बराती में ते अउ मत पूछ, साले दरुहा मन पिए रहिथे अउ कानेच तीर में आके बोलथे, ये गाना बजा, वो गाना बजा, दिमाग खराब करके रख देथे साले मन। अब बरतिया मन पिए खाए में बोलबे करही भांचा। बरतिया के बात नहीं है वो, घर वाला मन आय बाय बोल देथे ना। अब डोला परघा डरेन, अब दिन भर छुट्टी है, रात के सांझ के आना है चौथिया वाला मन ला, त घर वाला बोलथे दिन भर बैठे है, त हम तोर घर खंती खने ला आए हन, तेमा दिन भर काम करबो? ओतेक ओतेक पैसा मारत हव भांचा, घरो के टहल ला करे करा। खाना परोसे लाग दे करा, पतरी उठा लाग दे करा। त सबे जगह के शादी बने बने निपटिस भांचा? काला बने बने निपटही मामी, कई जगह सग भाई भारी झगड़ा होवत हे, कई जगह सग बहिनी मन भारी झगड़ा होवत हे। का का बात बर झगड़ा होगे भांचा? एक जगह भाई भाई झगड़ा होइस हे, ओमन मोर दमांद ल पियाए नहीं हस, तोर दमांद आ रही त मैं बहुत पियाए रहे हूँ। और मेरा तो यहाँ स्थिति है। न खाऊंगा, न ये गलत हरे भांचा, जब वो पियाए रही तब वो पियाना रहिस हे। बहिनी बहिनी झगड़ा होइस हे, ते साड़ी बर हरे, तोला बने साड़ी ल दे हे, मोर साड़ी अच्छा नहीं है, चल बलदबो। यहाँ स्थिति है। कतेक पन झगड़ा होगे भांचा, मारिक पीटा होगे तेमा? ते मारिक पीटा बात करथस वो, ओ चुंदियाई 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 चुंदियाई, वो इतना मारपीट, वो कहीं पूछू, पुलिस वाला दुनियादारी भारी भीड़ होगे वो। अभी कलयुग शुरू होए भांचा, अउ बाद में का होही कोई पता नहीं है। भइगे मामी, भारी खतरनाक युग चलत हे अभी। अउ आगे के कहानी ल बताहूँ ते हड़बड़ा के ही जग गिर जाबे, लेकिन आज नहीं बतावँ, बाद में बताहूँ। ले न बता न भांचा, मैं तो कुछु नहीं होवँ, मोर करा भारी ताकत ये तो लेटेस्ट न्यूज है। तोर कर ताकत भले हो मामी, लेकिन मोर कर अभी समय नहीं है ना, गरीब आदमी हो, ते जानत है। गरीब तो हम मन हरन भांचा, गर्मी के देखे खाना कम, पानी ज्यादा पियत हन। ये बड़ी अच्छी बात कही आप। ले मामी, निकलत हूँ वो। नाम हवय बिहार, नाम हवय बिहार।